सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 10 गो नवनिर्वाचित बिहार के एमएलसी लेलन शपथ। बिहार पुलिस प्रशासन के 1810 अधिकारी के इधर से उधर कैल गेल। अब बिहार के स्टेट हाईवे के साथे बड़गर पुल पर भी लगल टोल टैक्स। देश के 117 हस्ती कैलन अपील कि भारत और पाकिस्तान दुश्मनी छोड़ के संवाद के रास्ता खोले। टीएमसी सांसद महुआ मोइत्रा पर अंडा और बैगन फेंकल गेल। वी वीजी राम जी में प्रतिदिन भेटाए 300 रुपया मजूरी। व्यावसायिक गैस सिलेंडर 173 रुपया हो गए सस्ता। मुंबई में 24 घंटा से 100 मिलीमीटर बारिश बरसल, तब मुंबई हो गए अस्त व्यस्त। उन्हें दिल्ली में भी पानी बरस रहा है, जे राहत दे रहा है। राम मंदिर चढ़ावा चोरी मामला में नगद के साथे एगो कमरा से राम राज्य कोष वाला संदूक भी धरायल है। अमरनाथ यात्रा लेल आज निकला पहिल जत्था। वैष्णो देवी से लौटित एगो बस में लग गेल आग, जेकरा में 8 श्रद्धालु जिंदा जर गेलन। भरत तिवारी इनकाउंटर में शामिल राजेश शर्मा के मद्य निषेध में डीएसपी बनावल गेल। झारखंड में अवैध दारू फैक्ट्री पर छापा पड़ल, जेकरा में बिहार के पूर्व एमएलसी सुबोध राय समेत 3 आदमी हो कैल गेलन गिरफ्तार। गर्मी से अभियो झुलस रहा है यूरोप, पारा 40 के पार। अमेरिका में भी है हीट वेव। ईरान कहलक कि वो जंग लेल फिर से है तैयार। अमेरिका भारत के 4 गो बड़गर कंपनी पर से प्रतिबंध हटा देलक। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप क्रिप्टो से कमैलन है अरबों डॉलर। गया कॉलेज के संस्कृत विभाग के प्रोफेसर शिवाजी पांडे अपन सहकर्मी महिला प्रोफेसर के मारेला एने सोने दौड़ावित रहलन। गया स्टेशन पर बिना टिकट के 180 यात्री धरेलन। 4 दिन बाद भी बांके बाजार के रेहान के पुलिस गिरफ्तार न कर पैलक है। गया जी राजेंद्र आश्रम में मनावल गेल अब्दुल कयूम अंसारी के जयंती। बांके बाजार के मुन्या नदी के किनारे परास के पेड़ से लटकल मिलल नावाडी के विजय दास। आओ अब कुछ खेल के समाचार। टी20 में नंबर 1 कीपर बल्लेबाज बन गलन है ईशान किशन। एम्बापे के डबल गोल से फ्रांस स्वीडन के 3-0 से हरा के प्री क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। फीफा वर्ल्ड कप में पहिल बेर स्टेडियम में पहुंचलन 50 लाख से बेसी दर्शक, जे वो वर्ल्ड रिकॉर्ड है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।